रायगढ़ जिला में कोविड टीकाकरण के जोर हर अब विशाल रूप ला लेवत हे, जहां रायगढ़ कलेक्टर श्री भीम सिंह के दिशा निर्देश अगुवाई में जिला में विशेष अभियान के तहत म वैक्सीनेशन ला लगाए जावत हे, जहां टीकाकरण महाअभियान ला जोर देहे के खातिर म रायगढ़ जिला के सब्बो ब्लॉक में कोविड महामारी के दंश चपेट ले बाचे निजात पाए के खातिर म छत्तीसगढ़ सरकार के 10 विभागीय टीम के पहल में कोरोना योद्धा के रूप में अपन योगदान ला देवत हें, जहां आज समूचे जिला में टीकाकरण लक्ष्य ला पूर्ण करे बर सघन बूथ सेंटर सहित गांव-गांव में विशेष पहल कर जनता ला वैक्सीनेशन बर प्रेरित किए जावत हे। वहीं आज रायगढ़ पुसौर विकासखंड के ग्राम कोड़ातराई सेक्टर क्षेत्र में भारतीय जनता पार्टी के मंडल कार्यकर्ता मन अपन साहसिक कदम ला आघू डहार में लेके मंडल के गांव-गांव के कोविड सेंटर, वैक्सीन सेंटर म जा-जा करके पोलिंग बूथ में वैक्सीन ला लगवाए जावत हे, जहां मंडल क्षेत्र के बूथ में जिला पंचायत सदस्य सविता खेमराज कोड़ातराई और मंडल अध्यक्ष डोल नारायण के अगुवाई में वैक्सीनेशन सेंटर म भरकस प्रयास ला करे जावत हे, जहां घर-घर जा-जा करके वैक्सीन ले भ्रमित व्यक्ति मन ला समझाइश दे करके वैक्सीन लगवाए के किए जात हे, जहां आज वैक्सीन के ऊपर म जनता मन टीकाकरण ह शासन के पहल में जोर पकड़िस हे और कोविड संक्रमण समस्या ले निजात पाए बर एक दिन में 1 लाख ले ज्यादा अधिक से अधिक वैक्सीनेशन ल रायगढ़ जिले कोविड सेंटर म किए गिस हे, जहां आज महामारी की चपेट में आए के बाचे के खातिर म रायगढ़ जिला म लाखों से अधिक जनता मन वैक्सीनेशन कराइन हे, जहां आज रायगढ़ कलेक्टर के महाअभियान हर रायगढ़ जिला में पूर्ण रूप से सफल होवत दिखाई देवत हे। हमर चैनल म लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें, शेयर करें। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं केशव महंत कार्यक्रम का आयोजन किया गिस हे, जो कि महापर्व के तौर में यहाँ तैयारी किया गिस हे, तो कैसे टाइप के रुचि लेकर के यहाँ वैक्सीनेशन कराया जात हे? आप मन ल बताना चाहत हूँ कि विगत 5 दिन से लगातार कैंप लगत हे। हाँ। और आज महापर्व, महा टीका अभियान पर्व चलत हे। हाँ। एमे हमर सब जनप्रतिनिधि, हाँ। सरपंच, हाँ। जिला पंचायत सदस्य, जनपद सदस्य, हाँ। पंच, गण, हाँ। सब मिल के पूरी तरह से जागरूकता फैलात हे। और आज शाम तक हम पूरा 100% वैक्सीनेशन के लक्ष्य ला पूरा कर लेबो, ये आशा और विश्वास के साथ सभी जनता मन करा रूबरू होके, हाँ। पूर्ण वैक्सीनेशन बर हमन प्रेरित करत हन। ठीक। बतावा कि आज वैक्सीन के महापर्व के तैयारी किए जाए गे रिहिस, जहां आज 26 तारीख के वैक्सीनेशन लगवाए जात हे, तो आप मन बतावा कि कैसे टाइप के तैयारी करके वैक्सीनेशन करावत हे? रायगढ़ जिला कलेक्टर द्वारा आज महा टीकाकरण अभियान जो है ना, पूरा जिला में चलाया जात हे। जेकर तहत पूरा जिला भर में आज जो है बहुत से गांव मन में टीकाकरण वैक्सीनेशन जो है किया जात हे। इस तारतम्य में जो है हमर भारतीय जनता पार्टी कोड़ातराई मंडल द्वारा भी, कोड़ातराई मंडल के अंतर्गत जो है ना 12 जगह में टीकाकरण चलत हे। सब जगह में हमर बीजेपी कार्यकर्ता सुबह से शाम तक पूरा वैक्सीनेशन पर जागरूकता फैला करके लोग मन ला जो है ना टीकाकरण वैक्सीकरण में भेजत हे। यह अभियान जो है फ्री वैक्सीनेशन मोदी जी के एक महत्वपूर्ण अभियान है भारत में। आम जनता से भी अपील है कि जो है ना बिना डर भय के ये वैक्सीनेशन में जो है ना शामिल होएं, ताकि जो है ना कोरोना से अपन ला, अपन परिवार ला और देश ला भी बचाया जा सके। साथ ही साथ में कलेक्टर साहब ला बहुत जो है ना धन्यवाद प्रदान करत हूँ कि वह जो है ना इस कार्य के लिए विशेष रुचि लेकर जो है ना कार्य करत हैं।